आज मैं हर आप मन बर एकदम नवा रेसिपी लेके आए हौं। एह ना तो अंडा के ऑमलेट हे, ना ही अंडा करी हे अउ ना ही अंडा भुर्जी हे। त आज मैं हर आप मन बर अंडा के एकदम नवा रेसिपी लेके आए हौं, अउ वो हे अंडा भुर्जी करी के रेसिपी। एला आप मन सिवाय होटल के अउ कहीं नइ खाए होहू संगवारी हो। एहर एकमात्र अइसे साग हे कि जब आप मन ला कुछ नया अउ स्वादिष्ट खाए के मन लगही, त आप मन एला झटपट बना के खा सकत हव। अउ अगर ये साग ला आप मन पहुना मन ला खवा देहू ना, त ओमन आपके तारीफ करत तो रुक ही नइ पाही। एला लइका ले लेके सियान तक बड़े चाव से खाही। त आप मन एक बार अंडा के ये तरीका ले साग ला बना के देखू। जय जोहार संगवारी हो, आप सबो मन के कविता के रसोई म स्वागत हे। अगर आप मन मोर चैनल म नवा हवव, त चैनल ला सब्सक्राइब करना झन भूलू। त आवव, आज के मजेदार रेसिपी ला बनाना शुरू करथन। अंडा भुर्जी करी बनाए बर मैं हर इहाँ पाँच अंडा ले हौं। आप मन अंडा ला अपन हिसाब से कम जादा कर सकत हव। त अब हमन सबले पहिली भुर्जी बनाबो। त ओकर बर कढ़ाई म 1 छोटे चम्मच तेल डाल लेबो। त जब तेल ह हल्का सा गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा अंडा के घोल ला डाल लेबो। त हमन ला अंडा ला बढ़िया से तोड़े के बाद ओला घोल के डालना हे संगवारी हो, त घोल हर एक साथ बढ़िया से मिलही। अउ अब हमन एमा थोड़े से नमक डाल देबो, जेकर ले करी के अंदर तक नमक ह बढ़िया से लगही। हमन ला एमा बहुत जादा चम्मच नइ चलाना हे संगवारी हो, नइ तो भुर्जी ह टूट के छोटे-छोटे हो जाही। अउ हमन ला करी बर भुर्जी ला थोड़े से बड़े-बड़े पीस रखना हे। त जब तक भुर्जी ह भुंजात हे, तब तक हमन एकर बर मसाला तैयार कर लेथन। त मसाला म मैं हर इहाँ ये एक मीडियम साइज के प्याज, 15-20 लहसुन के कली, ये 1 इंच अदरक के टुकड़ा ले हौं। अब एमन सब ला हमन जार म डाल लेबो। अउ साथ म ये 1-2 चम्मच पानी डाल के एला दरदरा पीस के रेडी कर लेबो। त ये हमन मसाला ला पीस के रेडी कर ले हन, अउ हमन ला मसाला ला बिल्कुल अइसने ही पीसना हे, काबर कि मसाला हर थोड़े से दरदरा पिसाए रहिथे, त सब्जी के स्वाद हर अउ भी जादा बढ़ जाथे। त अब हमन भुर्जी ला देख लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, भुर्जी बन के तैयार हे। भुर्जी करी बर हमन ला अंडा ला बहुत जादा भूंजे के जरूरत नइ हे, बस हल्का सा ही पकाना हे। त अब हमन एला प्लेट म निकाल लेबो। त भुर्जी तो बन के तैयार हे। अब हमन चलथन करी बनाए के प्रोसेस म। त ओकर बर फिर से कढ़ाई म 2 बड़े चम्मच तेल डाल लेबो। त जब तेल ह बढ़िया से गरम हो जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो दू तेज पत्ता, ये 1 चम्मच जीरा, अउ ये दू से तीन हरी मिर्च के टुकड़ा डाल के चम्मच चला लेबो। त जब मिर्ची ह बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा डाल देबो ये थोड़े से मेथी पत्ती। अगर आप मन करा फ्रेश वाला मेथी पत्ती नइ होही, त आप मन एकर जगह कस्तूरी मेथी के भी इस्तेमाल कर सकत हव। ये थोड़े से बारीक कटे प्याज डाल के एला 1 से 2 मिनट बर बढ़िया से भूंज लेबो। त जब प्याज ह बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा जो मसाला पीस के रखे रहेन, ओला डाल के मिक्स कर लेबो। हमन ला एला मीडियम आंच म बढ़िया लाल के होत ले भूंजना हे। एला आप मन जतना जादा भूंजहू ना, आपके सब्जी के स्वाद हर ओतने जादा बढ़ जाही। त ये हमर मसाला ह बढ़िया से भुंजा चुके हे। त ये स्टेज म हमन एमा डाल देबो स्वाद अनुसार नमक। ध्यान रहे संगवारी हो, हमन भुर्जी बनाए के समय भी नमक के इस्तेमाल करे रहेन, त नमक ला हमन ला कम ही रखना हे। ये 1 चम्मच धनिया पाउडर, आधा चम्मच लाल मिर्च पाउडर, मिर्ची ला आप मन अपन स्वाद के हिसाब से कम जादा कर सकत हव। ये आधा चम्मच जीरा पाउडर, ये 1.5 चम्मच भर के गरम मसाला, ये 1 चम्मच खड़ा मसाला, एला मैं हर घर म तैयार करे हौं। एकर ले सब्जी के स्वाद हर अउ भी जादा बढ़ जाथे संगवारी हो। त अगर आप मन ला खड़ा मसाला के रेसिपी देखना होही, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव। ये 1 चम्मच हल्दी पाउडर, अउ अब लास्ट म हमन एमा 1 चम्मच काश्मीरी लाल मिर्च पाउडर डाल के सब ला बढ़िया से मिला देबो। एहर बिल्कुल भी तीखा नइ रहय संगवारी हो, एला खाली कलर बर डाले जाथे। त जब मसाला ह बढ़िया से भुंजा जाही, ओकर बाद हमन एमा बारीक कटे टमाटर डाल देबो। त मैं ह इहाँ दो मीडियम साइज के टमाटर के इस्तेमाल करे हौं, अउ अब एमा थोड़े से पानी डाल के एला बढ़िया से मिला लेबो, अउ एला ढक के 2 से 3 मिनट बर मीडियम आंच म पके देबो। त थोड़े समय बाद हमन टमाटर ला देख लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, टमाटर ह बढ़िया से गल चुके हे। त ये स्टेज म हमन एमा डाल देबो भुर्जी ला। अउ एला बढ़िया से मिलाए के बाद हमन ला एला 1 से 2 मिनट तक अइसने पके देना हे। त आप मन देख सकत हव, भुर्जी ह मसाला के साथ बढ़िया से पक चुके हे। त अगर आप मन एला इसने सूखा खाना चाहत हव, त ए स्टेज म आप मन एला निकाल सकत हव संगवारी हो। पर आज हमन एला करी बनाने वाला हन, त ओकर बर मैं हर एमा आधा ग्लास पानी के इस्तेमाल करत हव। त एला हमन ला बढ़िया से मिलाए के बाद ढक देना हे अउ एला जादा आंच म 2 से 3 मिनट तक बढ़िया गाढ़ा होत ले पके देना हे। त 3 मिनट बाद हमन सब्जी ला देख लेथन। त आप मन देख सकत हो संगवारी हो, हमर भुर्जी करी ह बढ़िया से पक चुके हे। आप मन सब्जी के रस ला अपन हिसाब से पतला या फिर गाढ़ा रख सकत हव। त अब हमन गैस ला बंद करके लास्ट म हमन एमा थोड़े से धनिया पत्ती छिड़क देबो। अउ अब हमन एला गरमा गरम सर्व करबो। आज से जब भी आप मन घर अंडा आही, त आप मन जरूर इही सब्जी ला बनाहू संगवारी हो। अगर आप मन ला अंडा के अउ भी रेसिपीज देखना होही, त आप मन मोर चैनल म जाके देख सकत हव। मैं हर एकदम देसी तरीका ले अंडा करी अउ ऑमलेट ला बना के बताए हव। त ये लो संगवारी हो, हमर गरमा गरम अंडा भुर्जी करी बन के तैयार हे। एला आप मन पराठा या चावल के साथ खा के देखो, बहुत ही स्वादिष्ट लगथे एहर। त बनाओ फिर स्वादिष्ट अंडा भुर्जी करी के साग ला, अउ बना के अपन परिवार वाला के साथ एंजॉय करा। आशा करथों आप मन ला आज के मोर रेसिपी हर पसंद आइस होही। अगर अच्छा लगिस होही, त वीडियो ला लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करना झन भूलो। मिलथन अगला रेसिपी के साथ। जय जोहार संगवारी हो।